या एकली मान जाओ बस, दूसरे तै मत कहियो। अरे तो के कहै तेरी भाभी, न्यू बता। मारै है, पीटै है, गाळ दे है। काम तो भाई करणा पड़ेगा। तो वा कहूँ माँ, कोए काम की कह दी, कोई फिर तो बात काम नै कौन नाटै है? सदा तेरे तळे काम करया मन्नै तो। चुप हो जा नै। हाँ, मन्नै तो न्यू आराम तै कही थी। मखा बेबे रोटी टुक का तू कर लिए अर घेर का मैं कर आऊंगी। वो ए करे थी के, अक आ जाओ, आ जाओ। तै ऊपर तै अच्छी बणे है, भीतर तै तो फिर तेरे भीतर गातरी चल है। गेहूं धो के पीस लिया कर, न्यूए पीस दे है। कितना करकराटा हो रोटियां में। कितनी कु बात हो जाएगी, न्यू बेरा तन्नै? के बात पे हाथ टूट रहे हैं? हाथ टूट रहे हैं। आगे तो पीस दूंगी तो। मधु। हाँ चाची। क्या कर रही थी? किमे ना, बस बैठी थी। बताओ। मधु बेटा, रोटी पाणी का कर लिए, वह अक्षय राखी आवैंगे आज। चाची, न्यू चाणचक किस तरह आवैं हैं? बताई भी कोन्या उननै। अचानक तो क्या होता बेटी, उसकी पोस्टिंग होगी आड़ै, अर वे आड़ै ही रहेंगे। चलो, या तो बढ़िया बात है। मैं आड़ै एकली रहा करदी, इब दोनों भाण मिल कर रहवांगे, मिल कर काम करांगे। ठीक सै बेटी, तावली तावली खाणा बणा ले। कै बजे तै आ लेंगे चाची? 1:30-2 बजे लगा लेंगे बेटी। ठीक सै। ठीक। के फोन ना करा चाची अक्षय नै? उसने मेरे ती बता दी थी बेटा। अच्छा, अच्छा। करूँ मैं तैयारी। खीर बनाइए। ठीक सै। अरे हलवा बना लिए थोड़ा सा, अक्षय नै पसंद सै। राम राम ताई। राम राम अक्षय। ताई राम राम। राम राम। ठीक है? हाँ, ठीक है। अरे, छुट्टी मिल गई तन्नै? ना, छुट्टी तो ना मिली। हाँ। पोस्टिंग होगी मेरी आड़ै। पोस्टिंग होगी? हाँ। इब आड़े रहूंगे ताई हम। या तो बहुत बढ़िया बात बेटी, कट्ठे रहा करांगे। मन्नै भी थारी चिंता रहा करदी। आड़े घी दूध खाइयो और आराम तै रहियो। हैं? ठीक सै। चलो, कर लियो आराम, मैं चाय पाणी करवाऊँ। मैं न्यू कहूँ, इब आड़े एक दो दिन खातर कोनी आ रे, आड़े रहना है आपां नै, थोड़ा काम संभाल लिए। ठीक सै, आप चिंता ना करो, मैं आप संभाल लूंगी सारा काम। ले, चाय पी ले। ले अक्षय। भाभी, मैं पिया करूँ। तो कॉफी बना दूँ? बाद में बना दिए, मैं थोड़ा सा चल जाऊँ। ठीक सै। और बता राखी, ठीक ठाक सै ना? ठीक सूं, तू ठीक है? मैं भी ठीक सूं। बैठ जा। माँ। हाँ। आए मधु, बना दी चाय? हाँ माँ, बना दी। अक्षय किन्नै गया? वो तो ताऊ और कानी गया। अच्छा, तम पी ली? चाय कोनी पी के गया वो? ना, नाट गया। मेरे याद देखो नहीं, वो तो चाय पिया ही कोनी करता, वो तो दूध का लाड़ा है। हाँ। हाँ, ठीक है बेटी, तू इतना मीरा बेबे। हाँ। ये बालक आगे कर ले। हाँ। मैंने एक बात सोची सै। बता। सत्संग करा ल्यां के? हाँ, या तो बहुत अच्छी सोची तन्नै। हाँ। करा ल्यांगे। मेरा बहुत मन था बेबे कई दिन का। हाँ। मैंने सोची मैं हाँ सत्संग करा ल्यां। हाँ। मधु नै चाबी दे दे, पीसे ल्या देगी मन्नै, अर मैं सामान ले आऊंगी तन्नै। ठीक सै, ला मधु। किमे तो सत्संग का सामान ले आओगी, वो ल्या दिए। हाँ। 2-1 हजार की मन्नै जरूरत सै, मेरे खातर ल्या दिए। ठीक सै। हैं? ल्या दे बेटी, ल्या। तावली ल्या दे, ल्या सामान लेना है। ठीक। तावली ले आऊंगी। ठीक है, बैठ जा। संभाल दूंगी। हाँ, कोई ना। और ठीक सै बेटा? हाँ, ठीक हूँ माँ। राजी सै ताऊ? अक्षय कित तोड़ गया? वो बाहरणे नै गए हैं, पड़ोस में चाचा ताऊ धोरै। अच्छा चल, चाय पी ली तन्नै? ना, धरी है। तेरी बेबे गेला काम करवा दिए बे अच्छी, दाऊ सुथरी ढाळ। ते हाँ, दोनों बाहण किसी रल मिल कर रहो, ठीक है? हाँ, ठीक है, हैं? कर ले काम, ठीक सै। राखी, राखी। हाँ। आए, होट पर सूती है तू, 9 बज रहे हैं। तो फिर क्या हो गया बेबे, थक हार का आई थी, ना खुली आँख, और मैं तो इस टाइम उठ्या करूँ। यो शहर कोनी तेरा, जो तू इस टाइम उठेगी। गाम सै, और गाम में गाम की ढाल रहना पड़या करे। मतलब? मतलब यो है, सुबेरे टाइम तै उठे, नहावे धोवे, पूजा पाठ करे, फिर अपना रसोई नै संभाले। मन्नै आदत ना है, और मैं तो इसे टाइम उठूंगी बेबे, मेरी नींद पूरी ना होती, रात नै तो मैं 12 बजे सोऊं हूँ। आदत बदलनी तो तेरे हाथ में है। इब न्यू है, मैं घेर का कर आऊंगी, इतना तू घर का संभाल ले, टाइम सिर सारा काम हो जा, पाछे दिन में रेस्ट कर ले आराम तै। मतलब सारा काम मैं ही करूंगी घर का? मैं या बात कित कहूँ, तू घर का सारा काम करेगी? मन्नै तो या ही कही है, मैं घेर का कर आऊंगी, इतना तू कर ले किमे। हाँ, फिर बात तो वाए है, तू तो घेर में चली जागी लिकड़ के, और घर का सारा मैं काम करूंगी। घेर में मैं आराम करण कोन जाऊं, उड़े डांगरां का करूंगी, सैनी से पानी भी होंगी उनकी। एक बात बता दे, तन्नै सुहाण कोनी होई के हम याड़ै आ गए हैं? अरे तू इसी बात क्यां तै करे है, इसमें सुहाण वाली कौन सी बात होगी? जब भी तू कह रही है। बेबे, बिना बात तो देख छो में आवे ना। और देख, काम तो करणा ही पड़ेगा ससुराल में आगी तो। मन्ने बेरा के काम करणा के ना है, मेरे ते ज्ञान मत देवे, मैं आप कर लूंगी सारा काम जो मन्ने करणा है। ठीक सै बेबे, गलती होगी, मन्ने तेरे ते कह दी, आगे तो ना कहूँ मैं। हाँ, तो आगे तो ध्यान राखिए। या बहुत स्याणी, सारा काम मेरे पे थोप के आप नू सोचे मैं आराम ते रहूंगी। मीरा। हाँ। ए के कर रही है? किमे नहीं, बासण न्यू न्यू पड़े थे, मन्ने ठीक करे हैं। और सारा काम का ठेका तन्ने ले राख्या है। के हो गया? रल मिल के करां हां काम का, ठेके की के बात थी? आए, उस मधु ने समझाओ कोनी बेबे। के हो गया? थारे नहीं सुहांती तो मन्ने पहले बता द्यो, मैं उन्हें बुलाण की टाल कर द्यूं, जड़े थे उड़े रही जावां वे। इसी कोई बात कोनी, तू गरम हो रही, बात तो बता किमे। आम ते मधु ने बहुत ही काम बता दिया, इब न्यू बता दे, वा उड़े एकली रहती, उसने इतना काम करे उड़ा सै? ना, ले मधु ने मैं इब्बे बुलाऊं। के बुलाओगी? समझाओ उसने। समझाऊंगी, तेरे धोरे कहूंगी। मधु ए, उरे आई बेटे। इसी कोई बात कोनी बे, जिसी तू सोच रही है। मैं भी न्यू चाहूँ बेबे, जो मैं सोच रही हूँ, वा बात होनी नहीं चाहिए। ना, ना, आज लग तो होई कोनी, अर आगे होण भी कोनी द्यूं। मिलजुल के रहे थे, मिलजुल के आगे रहवांगे। चल, उसने कह भी दिया होगा तो मैं समझा दूंगी। एक माणस घणा काम कर ले, एक थोड़ा कर ले, रीस थोड़ी नी होवे है। मधु ने तो सदाएं काम करे हैं अर वा शहर में रही है, कोनी बणदा ने तो आपां कोनी करवावां काम। हाँ तो बेबे, ध्यान राखो इस बात का, मेरा तो बहुत दुख होया। मधु, के कहण लाग रही है तेरी चाची? तन्ने काम की कहा था राखी तै? माँ, मन्ने तो न्यू आराम ते कही थी। मखा बेबे, रोटी टुक का तू कर लिए अर घेर का मैं कर आऊंगी। आए, ते तो बहुत वा लिकड़ी थी, सारा धंधा करया करदी, हैं? अरे उन काम ते तो उसने काम बताण लाग गई। वो ये करे थी के, अक आ जाओ, आ जाओ। ते ऊपर तो अच्छी बणे है, भीतर तो फिर तेरे भीतर गातरी चल रहा है। ठीक सै चाची, गलती होगी मेरे पै, आगे तै ना कहूँ मैं। हाँ, ध्यान राखिए इस बात का। उषा, आ देख, ऊं कह दिया होगा अर आगे कहो भी कोनी गी। मधु बावली थोड़ी नी है, इसने भी आच्छी लागे है, बाहण ना है तो दुराणी तो सै। के बेरा, रोण लाग गई नू बोली, मेरे तान ती काम बताण लाग गए मम्मी, मन्ने के करे ओड़ा है। कोई नी, जिसा बणेगा उसा कर लेगी बे। अर नी हम तो सासू बहू देख काम की कहवां कोनी, अर तू भी ना कहिए, ठीक सै? ठीक सै, मैं भतेरा कर दूं धंधा, ले मन्ने बता दे बेबे। ए सारी ये करां हां मिलजुल के, दिल पर ना लिए बात ना, अर कह दिए नु कोई पाछे कोनी कहेंगी बेटी। ठीक सै। हाँ भागवान, ले आ गई तू। ला दो रोटी घाल दे, एक दो काम सैं निमटा आऊंगा। रोटी तो आज पाछे घालूंगी, पहले तो आपके गेले बात करनी है मन्ने। हाँ बता, के बात सै? अर जो बालकां बीच में चाल रहा है ना, यो निभाण आला काम कोनी। तो किमे बात भी हुई होगी। मन्ने कोनी बेरा, भतेरे दिन पार पड़ ली, इब न्यारे हो जाओ। न्यारे? रे निर्भाग, कम तै कम नू तो देख लिया करे, भाई आण लाग रहा था, चुप रहा करे, इस जबान ने डांट नहीं सकती तू? के सोचेगा, किस बात पे न्यारे करे है हमने? एक बात बता, दो दिन बालकां नै आए कोनी हुए, उनकी चौधर चालण लाग गई, क्यूकर पार पड़ेगी? अरे चौधर उनकी कोन्या, बात या है, चौधर तेरी कोन्या चालती। इन बालकां तू ओडा ले रही सै, वो बदली के चक्करां में है तू, अक उसकी कोई सुण ले है, तेरी सुणता कोन्या। मैं भतेरे दिन दब के रह ली जी, ये बालक दाब कोनी मानां किसे की। अपणे मन की पूरी करण खातर बालकां के नाम का पर्चा पाड़ण लाग रही तू, तन्ने शर्म कोन्या आंती? आज ती कदे आप ती कही है मन्ने? मैं सदा बड़ली का कह्या में चाली हूँ। अर मैं बताऊं जी, ये बात मन्ने आपकी पसंद कोनी, आप जो बोलो सो। तन्ने जो पसंद होगा वो ही होगा के इस घर में? बकवास क्यों करया करे तू? जो चाल रही है घर की गाड़ी नू चाल लेने नहीं दे। दो भाई हम कट्ठे रहण लाग रहे हैं, तो उन्हें रहण कोन्या दे के? आज ती कट्ठे न रहो थे। फेर इसी के बात होगी? चुपचाप बैठी रह। यो फैसला करणा म्हारा काम सै, मर्द माणस करया करे इस बारे में बात। बोल बाली अपणा ढूंढ संभाल ले। दो रोटी घाल के देण जोगी होई कोन्या, मैं बैठक में बैठा हूँ, जा घाल ल्या। ठीक सै, तार ले कलेश जितना तारना है, मन्ने दबा ले। जोगिंदर भाई, अरे भाई, बीरबानी न्यू कह दिया करे, इन बातां ने घणा दिमाग पे लिया नहीं करते, छोड़ सारी बातां ने। भाई, दिमाग पे लेण की बात कोनी, इनकी इब्बे नहीं बणदी तो भाई इनकी कद बणेगी? अर भाई न्यारे हो जाओगे तो भाई इब्बे ठीक रहोगे। हाँ भाई, न्यारा क्यूकर हो जागा? तेरा जी क्यूकर कर गया बात कहण ने? मैं तो सोच भी ना सकता मेरे बड्डे भाई ते न्यारा होण की। हाँ भाई, तू रह लेगा मेरे ते न्यारा, रह लेगा तू? साची बता। भाई, न्यारे होणे ते गाम बसे हैं, न्यारे होणे ते के आपां दुश्मन बण जावांगे? रहवां तो भाई के। ना, ठीक सै भाई, कोई बात ना। तन्ने भी मेरी बात नहीं माननी। वो फोड़, उस लुगाई की, रांड की बात मानै है तू। अरे इन्हें बेरा के सै, दो भाइयां में पाटत गेरण लाग रही, ये तो तड़के मेरी गेल्यां के बेरा किस बात के ऊपर खूंडो बजा के बैठ जाएगी, फिर मैं किस ते न्यारा होऊंगा? गरम ना हो, मैं किसे की कोनी मानदा, या कलह कोनी होगी घर में। लुगाइयां तै होया करे कलह, बालकां तै कोई कलह होया करे? अर मैं अच्छी तरियां जाणू सूं इसने, जाणे तू भी सै, या मेरी भाभी ने देख देख कर रोवे सै, बात और कोई कोनी है। न्यू है भाई, इब को दुश्मनी ना, अर भाई प्यार प्यार में न्यारे हो जाओगे ना, तो उसमें घर भी बण्या रहेगा और बाहरने भी अपनी इज्जत बनी रहेगी। ठीक सै, कोई बात ना भाई, मैं जाणू हूँ, तू मेरे ते बड्डा है ना, ज्यां ते आज मेरे ऊपर तू ऑर्डर चलावे सै, इब तू मेरे ते प्यार कोन्या करता, ये मैं जाणू सूं। ना, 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 मैला मन ना करे। तो मैला मन क्यों ना करूँ? मेरे याद सै, जब आपां छोटे होया करते, उस टाइम पे कितना घाम पड़े था, जब दोनों भाई आण लाग रहे थे, अर गोंडी में मेरी चप्पल टूट गई थी, तन्ने न्यू कह के, "ताती धरती सै, ताता रेत सै, तेरे पाँ जलेंगे, आजा मेरी पद्दी बैठ जा।" अर तू गोंडी ते लेकर घर ती मन्ने पद्दा बैठाए ल्याया था। तन्ने आज ती कदे मेरे पायां के ताती जमीन कोन्या लागण दी। आज तू अपने कालजे ते दूर करके मन्ने क्यूकर रह लेगा? दूर के, आपां किते 100-100 कोस दूर होवांगे? तो मन्ने कोन्या आदत, तड़के उठते तेरा मुंह देखण की आदत हो रही है मेरे भाई। अर तेरे ते न्यारा रह के मेरा इस दुनिया में जी ए कोन्या लागे। मैं सपने में भी नहीं सोच सकता इस छात ते न्यारा होकर रहना। हम दोनों भाई इकट्ठे रहांगे, कत्ती बीरबानियां की, इन रांडां की हम मानां ए कोन्या। सही कही हमारी, हम दोनों भाई पहले सां, ये पाछे सैं। कोई बात कोनी, किसे बात की काली ना माने, हैं? कट्ठे बरगे हां आपां। बता, इतनी काली नहीं मान्या करे हैं। चल ठीक सै, मैं तेरी बात मान भी लूंगा, मान ली मैंने तेरी बात, मैं न्यारा भी हो जाऊंगा। या मेरी गेल्यां फेर किसे बात के ऊपर सींग पे ना के बैठ गई, फेर के करूंगा मैं? आज तो किते रोला हो जाए इसकी गेल्यां मेरा, को बात हो जाए, समेटण ने मेरा भाई तू रहा, भाभी रही। अरे उस टाइम पर तो मेरे सर के ऊपर चढ़ जाएगी, किसी छोटी ही बात ने लेके, पड़ोसी गाम राम तमाशा देखेगा, कोई बीच में ना बड़े, म्हारे घर का नाश हो जाएगा। अरे बुहारी एकजुट होकर रह ना जोगिंदर, तो ये ठीक ठाक रहा करे, खिंड मिंड होते तो वे सीख हो जाया करे, बुहारी का तो नाम और वजूद भी मिट जाया करे ना मेरे भाई। तब बनवारी इतनी बावली बात क्यों करे सै तू? मन्ने तो भाई अगर दिखण लाग रही सै। मेरा छोटा भाई मेरे दिल में सै, और मेरे भाई ने दिल में तै मैं काढूं कोनी। मेरी भाभी आगे ये बात कह के देखिए, मेरी भाभी मान जाएगी? मेरी भाभी मैं जाणू हूँ, मन्ने बालकां की तरियां मान राखे सै, तन्ने ही धमकावेगी, जा, मैं तो छोटा सूं, कोई बात ना, मुंह बंद कर देगा तू धमका के। मेरी भाभी ने कह के दिखाइए, जब मानूंगा, वा तेरी एक ना सुने, मेरी मेर लेगी, फिर देखूंगा कड़े जागा। मेर तो लेवेगी तेरी है, इसमें तो कोई शक कोनी। फिर के करूँ मैं, तू बता। चिंता ना करे, जा सुख शांति बैठ और रोटी खा ले जा। रोटी तो तेरी भाभी घाल देगी। मैं खाया है रोटी, तो रोटी खा के तो बैठक में तेरे धोरै आया हूँ। न्यू सोच के आया था, सुन ली सारी बात जोगिंदर ने, और के सोचता होगा। लेकिन भाई, मन्ने बता दी। सोच चुके था भाई मैं, काली भी कोनी मानता किमे इन बातां की। तन्ने खा ली रोटी? अब खा ली मन्ने भी भाई। ठीक सै, मैं एक बार थोड़ा हांड आऊँ सूं, तन्ने बेरा है, मैं रोटी खा 10 मिनट हांडण की बीमारी है मेरे। घूम आ जा। ठीक सै। हाँ, घूम आ। दो दो बहू सैं घर में, देख के हाल हो रहा सै ढूंढ का। आंधी आवे जब सबकी मेटकी खड़िया हो जा सै। उसका लकड़ी से नहीं, के करां? माए। हाँ बेटी, बोल। मन्ने किमे सामान लेके आणा है, रुपये दे दे। मैं तेरी ताई तै बूझूंगी बेटी, न्यू रुपये ना दे सकती मैं तन्ने। ताई तै क्यों बूझेगी? किमे तो तू भी रखती होगी, अक सब कुछ ताई तै सौंप रखा है। हाँ बेबे, तेरी ताई के बिना इस घर का पत्ता भी कोनी हिलता, और उसने मधु का हाथ में सौंप रखा है। क्यों माँ, वा तो इतनी पढ़ी लिखी भी ना है, उसते क्यों सौंप रखा मधु तै? और मैं तो पढ़ी लिखी हूँ, मैं आई मेरे तै तो ना दिया किमे। तेरा सुसरा कड़ै चालण दे है बेबे, और कोई बात ना बेटी, वो घर के बड्डे हैं, चलाणा तो उन्होंने सै। फिर मधु थोड़ी ना बड्डी है माँ। अरे तू के चाहवे है, मैं उनके आगे हाथ फैलाऊं? तू क्यों फैलावे बेटी, मैं कह दूंगी तेरी ताई ने, ठीक सै? तो कह दे, इबे ला के दे दे मन्ने। ठीक, ले आऊं। वाह, दादी बना दी इस घर की। मधु। हाँ राखी। मैं न्यू कहूँ थी, 2000 रुपये दे दे, जरूरत है मन्ने। तन्ने क्यां में जरूरत पड़गी? सत्तर जरूरत है, इब तन्ने बताऊंगी कि क्यां में चाहिए, क्यां में ना। राखी, वा बात कोनी, पर मन्ने भी तो माँ तै हिसाब देणा पड़ेगा। वा पूछेगी मेरे तै, के जवाब दूंगी मैं? क्यां में जरूरत पड़गी तन्नै? हाँ, तो मेरा नाम ले दिए माँ के आगे के मन्नै जरूरत है। तो दे तो दूंगी मैं तन्नै रपिये, पर माँ तै भी तो मन्नै जवाब देणा पड़ेगा। तू के चाहवै, मैं एक एक चीज का हिसाब दूं के तेरे तै? राखी, वो मतलब कोनी बेबे मेरा कहण का, तू गलत लेके ना जाया कर मेरी बातां नै। मैं मतलब समझ गई तू के कहणा चाह रही है, समझ गई। अर घणी चौधर में पां मत धर। इसमें चौधर आली के बात आगी इब? चौधर ए जमा आ री है, तू तो राजी होगी, तेरे हाथ में सब कुछ मिल गया। इब एक एक रुपया तेरे पे मांगूंगी, तेरे आगे हाथ फैलाऊं मैं। तो फिर बता दे ना, क्यां में चाहिए तेरै, मैं दे दूंगी। तन्नै देणे हो तो दे दे, ना साफ नाट जा। हाँ तो कोनी बेबे नू देण नै रपिये, ठीक सै? एक जिम्मेवारी दे राखी मेरे ती। एक बात बता, मेरे लोग की भी कमाई आती होगी इस घर में, उसनै ही तू पूज के बैठेगी। तेरा मेरा के लगा राख्या तन्नै? तमीज कोनी के तन्नै बोलण की? तेरे मेरे आली बात आ ए रही है, जब भी तो तू इसा काम कर रही है। ठीक सै, जा चली जा, मेरे 2000 रुपये में भी जोर पड़ण लाग रहा तेरे तै। हाँ, पड़ रहा जोर। माँ तै बात कर लिए। हाँ, तो मैं आप बात कर लूंगी। के बेरा इसके पां तळै के आ रहा है, दिन भर दिन चिड़चिड़ी होती जा है। मेरा तो ऐसा जी करे है, आड़े रहण लाग जाऊं। किधर? खेत में। खेत में कोई ठा ले जा जानवर तन्नै, कड़ै रहेगी आड़ै? जानवर भले ठा ले जा, पर कलेश तै तो पैंडा छूट जाएगा। इब क्या कलेश हो गया? घर में रोज रामायण हो, थमनै बेरा ही कोनी। क्यों? क्यों के थी, उस राखी तै मैं किम्मे भी काम की कह दूं, उल्टे जवाब देगी। आज रपिये मांगै थी, बोली, "2000 रुपये दे दे, मन्नै जरूरत सै।" मन्नै नू पूछ ली, "बेबे, क्यां में जरूरत पड़गी, मन्नै बता दे।" बोली, "तेरे तै बताऊंगी के छोटी छोटी बात है?" मखा, माँ हिसाब लेगी, वा तो पूछेगी मेरे पे, रपिये कित गए? तेरे में भी दिमाग ना है, तन्नै सारा बेरा है, शहर में रही है वा, किसा काम करया उन्नै, क्यों कह रहा उसका काम की? इब तो करया करती तू। तो धीरे धीरे करेगी, जब भी तो सीखेगी, उसे की भलाई खातर कहूँ, उसनै काम की भी। सीखो मत सीखो, तन्नै ठेका दे रख्या, तू कर लिया कर काम। रुपया की बात सै तो माँ नै कह दिया कर, नहीं तो पकड़ा दिया कर। ना, मैं तो ये ताला चाबी माँ के हाथ में दूंगी, मैं ना संभालूं। खामखा कोई ऊंच नीच होगी ना तो मेरा नाम आओगा। बस, जवाबदारी तै भाज लो, पैंडा छुटा लो अपना। तो और के करूं? रुपये दे दे, मांगै तो नू ले, अर माँ नै कह दे उसतै दिए हैं। ठीक सै, तू भी उसे की मेर में बोलै है। मेर में कोनी, घर का कलेश मिटाऊं सूं। ठीक है, मेर के होती इसमें? चौधरी साहब, पहली गलती तो मानूंगा इस बोड़िया की, इसने मेरे ते बतानी चाहिए थी। पर चलो कोई ना, बालक सै, आप धोरै फोन कर भी दिया, तो आप इतनी छोटी बात खातर आड़ै आए, कम से कम आप मेरे तै फोन करके बूझ लेते के बात सै। चौधरी साहब, आपनै छोटी लाग गई ये बात, फोन पर रोण लाग रही थी। देखो जी, ये छोटी मोटी बात किस घर में कोना होती सै, बालक सैं, ये लड़ पड़े। तो छोटी मोटी बात हो जा तो मौसा वा सुलझाणी चाहिए, पीहर आळां की पहुंचण नहीं देणी चाहिए। तो बेटा, इब आप आड़ै आके बताओ, के सुलझा के जाओगे? इसकी मानसिकता नै, इसकी सोच नै बदल के जाओगे या इसी ए रहेगी? और आज की बात नहीं सै, आज तै पहले भी इनकी आपस में ये तू तू मैं मैं होती रही सै। आप इस बात के बारे में चिंता क्यों करो? इसनै समझा के जाओ बल्कि। तो के कहणा चाहो मौसा? घर तै गेर के होया, गैर चालै है? ना, सारां नै लिख के दे के न्यारी न्यारी, तन्नै भी बता और उसनै भी बता और उसनै भी बता, यो काम रह गया। अरे एक बात बता बाबू, उसके हाथ में चौधर दे रखी है, कि मैं मांगूंगी तो उसके आगे हाथ फैलाऊं बार बार? मैं ताई पे मांगूंगी 100 बार, उस पे ना मांगू मैं, बराबर की है मेरी। ए मेरी बेटी, यो हाथ फैलाणा कोन्या होता, ये तो आपस के तालमेल होया करै बेटी, रिश्ता नै संभाल के संजो के राख्या करै, छोटी छोटी बातां पे न्यू तोड़्या करै। अरे न्यू बता दे मेरी बेटी, आस पड़ोस में चौधरी साहब म्हारे भाईचारे, इन बल्कि चाचे ताऊ रहैं सैं, अच्छी खासी इतनी तो उतनी भी बात पहुंच गई होगी, म्हारी आवाज, थारी आवाज उड़ै जाण लाग रही है, फायदा के लिए? तो इसा काम करो क्यों आप? बराबर का हक दो बालक नै। और फिर आपने कदे मेरी चालण दी नहीं, मेरी बहू की ना चालै। पहला उसकी बड़ली की चालै थी, उस बहू की चालै। देख ले, ठीक है चौधरी ने। कई बार मांग के देख लिया मैंने उसतै, न्यू बूझै तन्नै क्यां में चाहिए है, तन्नै के चीज चाहिए है। अच्छा, अभी डेट पर लिख के दिया करी ना सारां नै, एक बार उसका गोड्डा धरया कर, एक बार उसका, यो काम रह गया। चौधरी डट जाओ, इस आस पड़ोस में मेरी इज्जत सै, मतना उसनै माटी में रलाओ। मन्नै हाथ जोड़ के थारे तै एक बात कह दीजिए भाई, अक आगे तै इसी कोई गलती नहीं होगी, कोई भी बात होगी बेटी, तू मन्नै बताओगी, कोई भी शिकायत होगी तेरी मैं सुनूंगा, लेकिन अपने माँ बाप नै इतनी छोटी छोटी बात बता के बेटी, तू न्यू तो मन्नै तो नाराज ना करे। और फिर आप क्यों हाथ जोड़ो हो? आपने के गलती कर राखी है? जिनकी गलती है उन पर जुड़वाओ हाथ। तू डट जा, तू डट जा, तेरी भी सुन लूंगा, पर तेरी पाछै, पहले इनकी सुन लूं। तो एक बात बता मौसा, तू मेरी मौसी की ए ना सुणता, तो मेरी बाहण की कड़े तै सुणेगा? बेटा, तू तो डट जा, माड़ा मंदा बोल, तेरे तै बड्डे और भी घणे बैठे सैं आड़ै। अरे बालक सै भाई, तू अंडे में सै, सारी चीजां के बारे में तन्ने नहीं बेरा है, के कहना होया करे सै, के सुनना होया करे। यो तो अंडे में सै, हम तो अंडे में कोनी, सारी दिवाली फूक दी। और कित सै वा थारी भाभी? आपकी भी चलावे और आपकी बहू की भी चलावे। वाड़ होए अर तो आए जाए, ठीक सै। अर माड़ा सा मंदे बोल लो, मन्ने चौधरण कई बै कह ली आप ते, आप तो समझदार सो, स्याणे हो, बालकां आली बात करण लाग रहे, जणू बालकां की बातां में आके रिश्ते बिगाड़न लाग लिए, अर तो बस लिया दुनियादारी। ना, मेरा तो कालजा खड़ा हो गया, फोन पर रोण लाग रही थी मेरी बेटी। तो मैं रोण लाग रहा आपके आगे, आपने मेरी तू रो तेरे कर्मां ने। हाँ। चुप हो जा, ज्यादा ना बोले। चौधरी साहब, म्हारे के सींग चाब रहे हैं। आज तो पहले कोनी आए आपके धोरे। किमे न किमे बात होई, जद तो आए हां। ठीक सै, चलो ठीक है, मन्ने नहीं बेरा था, ये भी बात का मन्ने बेरा पट्या, आपने बताई सै। इब आप एक बात बताओ, घर का मुखी होण के नाते के मैं इस बात ने नहीं संभालूंगा? इब आपने कह ली, मन्ने सुन ली, आगे तो आपने शिकायत का मौका नहीं मिलेगा। इस बात का पूछना छोड़ोगे, जब तो बात बनेगी। अगली बार एक मन के वो फैसला करके जाओगे। वो है ना, हम तो किमे फैसला कोनी चाहते, मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो। एक एक रुपये खातर उसको मांगते हैं कि या बात बताओ मन्ने। मैं के बताऊं, ये इन बातां की कोई ना तो इनकी कहानी। ना, थारी गोज पाट गी के, कि गोज में रख्या करे, ले बेटी तन्ने जरूरत हो तू ले ले, ले बेटी तन्ने जरूरत हो तो तू ले ले। तो मैं दूंगा। वो झोला उसे का पाछे का सीम दिया, चौधरण का है, बड़ी का है। चौधरण, इसकी कड़े बूझ होती, मेरी ये बूझ कोनी, मेरे बटुआ में कदे धेला कोनी घाल के दिया इसने। अरे फिर तन्ने भागवान धेला चाहिए क्यां में? जिस चीज की तन्ने जरूरत होण लाग रही, टाइम तै पहले अगाऊ तै अगाऊ तेरे आगे ल्या के धरण लाग रहा सूं ना, क्यां का उलाहना, क्यां की शिकायत रहेगी तन्ने? बस सामान सामान की जरूरत सै, धोरे किमे ना चाहिए, थोड़ा बहुत मांगो, उनका हाथ फैलाई जाओ। चौधरी साहब, किसे आदमी हो तम, लुगाई घर की लक्ष्मी होया करे। म्हारा जितना काम संभाला है ना, या संभाला सै। ठीक सै जी, कोई बात अरे बाबू, आपने सारी बातां का बेरा तो लाग ए गया, आज फैसला ही कर दो। बेटी डट जा, न्यू ही छोटी छोटी बातां फैसले ना होया करते सै। मर्द माणस सो साहब, समझो बात ने, और आगे तो नहीं शिकायत का मौका मिलेगा। कोई बात नहीं मौसा, ये तू सोच लिए। हम आखिरी बार आए हैं इस घर में, जाके हमारी बाहण का खून चला गया ना, तो अच्छी बात नहीं होगी। हाँ तो ठीक सै बेटा, कोन्या आवे, तुम चिंता ना करो। चल। अब तुम उठ खड़े लिए, इसके बाद रोटी टुक्का का कर लियो ना। हम तो खा के आए सां रोटी। हमारी छोरी ने सुख शांति तो रखो, ये रोटी सै। आ जाओ। ठीक सै, राम राम, कोई बात नहीं। चौधरी साहब। ठीक सै। होगी राजी, हैं? पड़गी तेरे कालजे में सीळक, करवा दी होगी बेइज्जती मेरी। जितनी आज थी इज्जत कमाई थी, सारी की सारी तन्ने उनकी जूतियां में जा बगाई मेरी इज्जत, बेशरम किते की। चढ़ जा मेरे सिर पे, ठीक सै। अगली अपने माँ बाप ने बताओगी सारी बात। मेरे माँ बाप ना सुनते तो के है, किसी के तो सुने। तो तू क्यां तै उसकी मेर भरे थी, क्यां तै उसकी पर्ची बगावे थी? तू नकल बगाओगी जब पास होगी के वा? मेरे गैल माथा ना मारे। तेरी गैल माथा मारना, तू होशियार है, ईद का चाल है। तो भाई, इस तै भुंडी बेइज्जती हो कोनी। छोटी सी बात पे आज राखी ने आपके पीर आले बुला लिए और इसी भुंडी बेइज्जती करके गए हैं आड़े। भाई, इस तै आच्छे न्यारे हो जाओ, राड़ तै भली बाड़। तो के गलत कर दिया इसने? कर दो न्यारे। सही भी कोनी करया बेटा इसने। तो कोई बात कोनी, न्यारे कर दो फिर। अब न्यारे हो जाओ भाई, जिसने जो लेना हो आप अपना ले लो। लेना क्यों था? मेरा कमावड़ा सारा। भाई, चाचा खड़ा है, थोड़ा तन्ने बोलना जरूरी है के? भाई, डट जा, शर्मा ले थोड़ा। मैं भी खड़ा हूँ आड़े, ताऊ सै तेरे यो, बोलना मत ना फालतू। देवर, इसने के कहण की जरूरत सै? यो तो पहले घणा स्याणा है, पढ़या लिख्या है, फिर यो आपकी सारी लुगाई की मानना है। और थारी मान लेवे, मेरी मानेगा? देख ले भाई, हाँ भाई, के मैं कह नहीं सकता? जै तू इस बहू ने समझावे ना, तो आज के दिन सारा कुणबा इकट्ठा होके our new न्यारा होण की बात कोन्या कहता। बाबू कोई गाली देवे किसे ने, हैं? तो बाबू एक बात बताओ, थम ना बोलोगे, हम तो बोलेंगे। तो ठीक सै बेटी, जब सब हम छोटे बोलेंगे तो फिर म्हारा फायदा के है? के करां सां इस घर में? हमने भजा दो आड़े तै, तम कर ल्यो राज सब क्यां पे। बाबू, दिक्कत तन्ने कोनी आंदी, अगली ने आवे है। इसके गेल कलेश करे भाभी। भाई, के कलेश कर दिया? अरे, माणस कितने सैं इस घर में? चार तो माणस सैं, सारे आपस में सुख तै रह कोन्या सकते। वो उसने देख के जलन लाग रहा है, वो उसने देख के कुढ़न लाग रहा है। भाई, क्यां तै, के करके मानोगे तम? अरे, या ना समझती बेटा, तू समझा दिया कर इसने। या एकली मान जाओ बस, दूसरे तै मत कहियो। अरे तो के कह तेरी भाभी, न्यू बता इसने। मारे है, पीटे है, गाल दे है। काम तो भाई करना पड़ेगा। तो वाए कहूँ, माँ को काम की कह दी, फिर काम ने कौन नाट्या है? सदा तेरे तले काम करया है मन्ने तो। चुप हो जा ने। अक्षय, एक बात बता भाई, आज ताईं कदे तेरी भाभी तेरे बोलदी सुनी है? या बताण लाग रही, मैं के घर ना रहूं हूँ और नौकरी करूं मैं तो। अरे तो उसकी मानना है के? क्यों? ब्याह के ल्या रहा हूँ भाई। भाई, जिस घर में लुगाई ए मानण लाग जा ना, वो घर नहीं चाल्या करे। तो इस बात ने क्यों बोल रहा है? लुगाई लक्ष्मी होया करे। भाई, इसके दिमाग में बैठ गई, यो न्यारा अपना टाल कोनी करे भी हो। हाँ, हाँ, ठीक सै, न्यारा तो होगा भाई, दो पैसे कमावण लाग गया, इसकी गोज में पैसे रहण लाग गए। इब इसने म्हारी कड़े जरूरत है, कड़े इसने ताऊ की जरूरत सै, कड़े इसने बाप की और भाई की जरूरत सै। तो घर, भाई मन की। जो घर कुकर बस्या भाई, पीसे अपन कोनी कमाए। यो तो कोनी मानता। बात ना बढ़ाओ क्यों था मैं? भाई, हम कोई बात ना। राड़ तो भली बाड़ हो, हो जाओ भाई। मैं तो भाभी सिर्फ न्यू कहूँ, इसने अब बोड़िया लक्ष्मी दिखे है, इन्ने लक्ष्मी तू ना दिखती। ना, आज ती मैं तेरी दाब में रही तो तू सिर में थी, अर बहू ने माड़ी नाड़ ठा ली तो तन्ने न्यारे बिठाए देगी। ए बेबे, हो जाओ फिर न्यारे, मन्ने को लड़ो ना, राजी खुशी हो जाओ। तो राजी खुशी हाँ, किसने सर पाड़ दिया, किसका पाड़ा बताओ? कोई बात ना भाई। ठीक सै माँ, कोनी मानी। और बता दियो भाई, मैं तो अपना कमाऊं हूँ। ना, ना, बता रखी है। ठीक सै। भाई अक्षय, बुरा बेशक मान जिए, तेरी बहू ना के पाड़ तुआड़े करे हैं, जब न्यारे होए हैं, ना सिर में थे। कोई नहीं। हाँ। या मान ली। बेटा, छूट सै थारी, जो घर में ते लोगे, वो थारा, जो सा घर लोगे, वो थारा, जो सी जमीन लोगे, वा थारी, थारी छूट है। इतने भले और तो रामायण ना बननी थी। आजा। कोनी बात बना भाई। वो भी जाए, तू आड़े के करे है? मन की चाहना तेरी होते ली। फोन में लगी रहा। इन आँखां बट्टा बैठा लिए। किमे ना आवे। चश्मा चढ़वा दिए तेरे। मन्ने तो ये मसां सी सांस आया है। यो चाहो थी तू, सांस क्या है? मैं चाहूँ थी? और कौन चाहो था? थमने देखी कोनी वा कुकर चटर चटर बोले थी। और मैं चुपचाप खड़ी थी, किमे जवाब ना दिया मन्ने। वा उड़ा बोल रही थी, तू आड़ा बोल रहा है, बात तो आए है। तो फिर आड़े तो आपां बतलावां, हाँ, तेरे आगे नहीं कहूंगी तो किसके आगे बताऊंगी? एक बात हूँ, देख कितने जने थे, रौनक रहा करती। सूना सौदा हो गया। बहम हो जा लुगाइयां के, न्यारा होना, न्यारा, के है न्यारा होना में? मैं ना चाहूँ थी कदे भी न्यारा होना, उसका मन मारी थी। वा ना रहना चाहती तो आपां जबरदस्ती करांगे उसकी गेल। अरे तो समझा बुझा के रख लेंदी, बड़ो चपलो ल्या, तेरे तो छोटी सै। नाम नाम की छोटी सै वा, अर कद देखी उसकी? किमे ना होंदा, न्यू चल रहा बड़े बड़े परिवारां में। बड़े बड़े परिवारां में। अरे एक बात बताऊं तो ना, इब आपां आंगा लाई जावां कट्ठे रहण खातर, अगली चाहंदी है कोन्या। आंगा लाने की जरूरत ना होंदी, नू देख ले अगली नू चाह उस तरह कर दे ले, तू राजी रहे बेबे नू। बात तो और अपनी भी थोड़ी बहुत ईगो बीच में आ जाए, है ना? ठीक सै, तन्ने तो सारी मेरी ये गलती दिखा है, मेरे में कमी लागे है। मेरा मना कमी उसमें है, लेकिन एक हाथ ताली ना बाजे, तै नीचे खेंच ले। कितने एक दिन नीचे खींचूं मैं? और क्यों खींचूं? चल कोई बात ना, मैं ना खेंचे, मैं नू ही कहूँ था, मान ले कल ने कोई काम पड़ जाए ना, तो नाटिए ना। ना, मैं कोन जाऊँ उस धोरे, सीधी बात। अरे एक के परिवार है, वो न्यारे हुए, हाँ, वो बिजली ना पड़ रही। तो ये बात उसने भी समझा दी। अरे मैं उसने क्या समझाऊंगा, नू बता, उसका धणी समझा होगा, मैं तन्ने समझा सकूं। ठीक सै, मेरे पे चल रहा है तेरा बस तो। तो और क्या, पड़ोसन ने क्या कहूँगे? कि बेइज्जती बात करे। तो इब के करना है? जाऊँ, मन्ने मेरा तो बुड़का बन, छो में आ जाएगी थोड़ी देर में। हम की बात तो समझ में आवे कोनी। रोटी दे दे, ले खेत में जाऊंगा। 12,000 का तो एक टिक्का आवे है, बता कितनी की दवाई लियाऊँ? और दवाई भी हफ्ते की दे बस। मैं के करूँ इसमें, मेरी गलती है? अरे गलती तो मेरी है, मेरा नसीब खराब है। तन्नू बेरा एक हफ्ते के बाद ऑपरेशन बोल रख्या है, रुपये कितना होंगे? मैंने तो अपने घर क्यां तै बात करी थी, आपने बेरा उनका ब्योंत कोनी। अरे म्हारा ब्योंत सै, 30 लाख रुपये नहीं आ जाएगी? तो मैं के करूँ इसमें, नू बताओ ना, मेरे हाथ में हारी बीमारी। मन्ने बता दे फिर मैं के करूँ, जहर की गोली खा जाऊँ मैं? किसी बात कहो आप? किसी बात कहो आप? तो और के करूँ यार, कति परेशान हो लिया। किसे ते बूझ लो, मिल जाएंगे। अरे कितने रुपये ठा लिए, नू देगा, कौन देगा? जितने यार दोस्त थे ना, सब पे ले रखे, किसी पर लाख, किसी पर 2 लाख। इब इलाज तो करवाना ही पड़ेगा। इलाज तो हमारा हो गया है। इलाज करा के तन्ने जीवा देंगे, मर जावांगे। या पूरी जीवन लिकड़ जा 30 लाख रुपया में। फिर मत कराओ इलाज, एक बात बताओ, मरण दो मन्ने। तू भी ना मन्या करती पहले, ना यो ल्या दे, आज यो खाऊंगी, यो करूंगी, वो करूंगी, बस। यो खाने पीने तो होया है। तो और किडनी आशीर्वाद तो खराब है। सही है। मेरी ना हुई। सही है, सही है, जो तो मानना कोना। गलती खुद ने करा के भुगतनी हमने पड़ रहा है। मैंने कोई गलती ना कर रखी। अरे ठीक सही, दिमाग ना खराब करे। दिमाग खराब भी मैं ही करूँ। वो तो तेरे घर के चौड़े हो जाए। बेटा बता दिए कोई जरूरत हो तो, ये जरूरत का टाइम नाट गए। थोड़े बहुत तो कर भी दे, 30-30 लाख कित तै ल्या के देंगे वे? कित तै ल्या के देंगे? न्यू तो देख फिर हम कित तै ल्यावां, बार बार मैं या बात तो करता रहूं। के हो रहा है छोरे के? पागल वागल हो गया के हो? के हो रहा है? एक तो इसकी नौकरी छूट गई, ऊपर तो बहू के आसंग कोनी, इतना रुपया लागण लाग रहा है, सारा रुपया खत्म हो गया, टूम ठेकरियां का भी बड्डा लग गया, दिमाग खराब तो आपे हो जाए बालक का। फिर न्यू ठाडू बोले तो समाधान लिकड़े सै के? खामखा लोगां ने तमाशे दिखावण लाग रहे हो। हलीमी तै बात सुलटाया करें सैं। इब सारा बोझ एकला पड़ गया, और पीस्यां का काम तो पीस्यां तै चलेगा। न्यू बताओ, कड़े तै आवै रुपया इतना? इब इतना पैसा तो मेरे पे तो कोन्या, जा होए तो मैं ला भी देता। इब किस ते ल्यूं? इब किसे पे ल्यूं भी गा तो अगले न्यू सोचेंगे, भाई देगा क्यूकर? इब सब ने बेरा है, छोरा नौकरी छोड़ी बैठा है, उल्टे बावड़न की उनने भी आस कोन्या होगी, अर तो को हाथ पे थूक के भी कोन्या। गलती तो जी अपनी ही है, बालकां की बातां में आके आप ही भी न्यारे होगे। अपनी क्यों होती? गलती तेरी है। मन्ने तो बहुत समझाई थी, तेरे आगे लीला माथा कर लिया था। बालकां की बातां नै इतनी नहीं मान्या करते हैं, लेकिन नहीं, मेरे लिए बहू ठीक सै, इसकी गेल्या अन्याय हो रहा है, इसकी गेल्या जुल्म हो रहा सै, न्यारे रवांगे, मौज में रहांगे। ले, म्हारे बालक रोण लाग रहे हैं एक दूसरे के आगे, कर ले मौज। तो मन्ने के बेरा था जी, या नौबत आ जाएगी। आ गी या नौबत तो। इसके घरक्यां ती फोन करया, वह नाट गए। पहला चौड़े भीड़े होकर आ गए, वो छोरा आ गया, बूढ़ा बूढ़ी दोनों आण खड़े हुए, म्हारे सर के ऊपर चढ़ गए। म्हारी छोरी दुखी कर राखी है, बता इसकी छोरी के ऊपर के मन्ने कोरड़ी फेर दी। लेकिन ईब कड़े जा रहे सैं वे? लियाओ ना 30 लाख रुपया, करवा दो ना अपनी छोरी का ऑपरेशन, दे दो अपनी एक एक किडनी काट के। तीन जने सैं, तीन में तै दो किडनी तो लिकड़ आवेंगी। आप साची कहो थे जी, अक बंधी बुहारी बंधी हो सै, न्यारी ना पट्टे। गलती तो मेरी ए सै, या बात साची कहो सो आप। ये बाकी तेरे या बात समझ में है, हाँ। लेकिन ये फायदा क्या होगा, किसके आगे जाकर हाथ पसारूं? ये तो न्यू सै, क्यूकर इस छोरे ने समझावां, ये बहू ने समझावां, और पैसे का जुगाड़ करां किते ते, किमे न किमे करके इस बहू का मन्ने ऑपरेशन करवाना तो पड़ेगा, नहीं तो बालक के किमे और हो गया ना, बात ले देई पड़ेगी नहीं वे। तने बेरा है, बहुत गंदे आदमी सैं। फिर थारे भाई तै बात कर लियो ना, आप ही उनके पैर पकड़ लेंगे, किमे बात कोनी, वे के दूसरे हैं। और के दूसरे का आगे हाथ फैलाण ते तो अपने काम आया करे टाइम पे। तो और के करूंगा, मैं जाणू हूं ना मेरे भाई ने। जोगेंद्र मेरी बात नै भी मोड़े कोन्या, अर जाऊंगा तो किते न किते कोई ना कोई समाधान काढ़ेगा। आखिर मेरा बड्डा भाई है। तू जा, वो बहू ने संभाल, उस भाई ने संभाल, मैं वो भाई धोरै जा आऊं सूं। ठीक सै, जा। झाड़ू पाछे काढ़ लिए। माँ। के कहता मेरा चाचा? कहो के था, उसकी राखी की आसंग कोनी, बीमार हो रही वा तो घणी। के हो गया उसके? हो गया के, न्यू कह उसकी तो किडनी खत्म होगी। न्यू किस तरह? के बेरा बेबे बापा ने। अच्छा। डॉक्टर ने बताया है जब कह था, फिर न्यू कह था किमे 5-7 लाख की साध दो। फिर ये तो रुपये भी घणे हैं माँ, कड़े तै आवेंगे इतने? ना, अपने पे कड़े रुपये हैं। मैं तो नाटगी, लाख 2 लाख होंदे तो नीना नीना तो करके दे भी देंदे। 5-7 लाख, कम तो कम रुपये लागेंगे 40 लाख है। जद किते ठीक होवेगी। बहुत मोटा रासा इन बीमारियां का बेटी, मैं तन्नै कहूँ भगवान बीमारी ना लावे किसे के। सही कहे माँ। हाँ। अच्छी बिच्छी दिख्या करदी, देख कोढ़ रोग लग गया। और बेरा ए कोनी। अरे आए माँ। हाँ। फिर न्यू मरदी भी ना छोड़ी जा, रुपया का जुगाड़ तो करना ही पड़ेगा। हाँ, तो फिर कर लेंगे अगले, अपन कड़े तै करांगे। माँ, सै तो अपनी आखिर में, चाहे अपने बीच में किम्मे लड़ाई हुई हो, इसे टाइम पर दिख्या कर परिवार भी। तो बेटी, इसमें लड़ाई वाली कौन सी बात है? ये हाथ तोड़ां, पैर तोड़ां, रपिये घरां हो तो दे द्यां, ये कड़े तै ठा के द्यां बे रपिये, तू बता। तो माँ, किते न किते तो हाथ पां मारने पड़ेंगे, जब ए जुगाड़ होगा। पूछ ले मेरे मामा ते किसे ते। बेटी, मैं के करूँ, अपना तो देण लेण घणा खराब तो तेरा बाबू ही करा है। तो बाबू तै कर लो बात, किते तो बन जाएगी। कह दूंगी, वो भी मेरे मांय पड़ेगा, कह देगा, न्यारे होए थे आपके, न्यारे घर न्यारे बारने, आपां बीमार होंगे, आपां सामांगे, वो बीमार आपके आप सामो, कह देगा तो। ए माँ, के सारे थोड़ी एक से होया करे। ले कह के तो देख लूंगी, जी तो मेरा भी करे है, मरदा तो कोनी देखी जांदी। हाँ। उनने तो जिसी करी थी, वा याद ए है। कोई बात ना। उछल उछल के ना बोल रही थी। इतना बोलना नहीं चाहिए, सारियां की बददुआ भी लागे बेटी। कोई ना माँ, उनका बुरा टेम, आपां साथ नहीं देवांगे तो कौन देगा? मेरे बाबू तै कर ले बात। बुरा टेम है, बहू तो तू भी थी, कदे कोनी बोली। तो के हो गया? हाथ की पांचों आंगली के बराबर होया करे, न्यू बता दे। तो जी तो कोनी करदा मदद करना, उसका मुंह देख के, जो कर सारियां के ऊपर को कर। कल ने जिसका किमे हो गया ना, तो अक्षय का घर उजड़ जाएगा, वो कितना जगह ना रहेगा। या तो साची कहो बेटी, जैसे बाबू तै कर ले बात एक बार। करूँ मैं। टेंशन ना ले बेटी, किमे दाल पानी बना के ल्याऊं के तेरी खातर, खाओ तो। ना माँ, क्यां ना जी ना कर रहा मेरा। तो जूस जास ले दूं? कुछ ना माँ। राखी, ठीक सै बेबे? हाँ मधु, तू क्यूकर आई? के ज्ञान, राखी भी ठीक सै? ज्ञान तो के है ताई, बाट देख रहे हैं पीसे की, हो जांगे तै इलाज करवावांगे। तू चिंता ना करे, रुपये किमे तो हो गए हैं। ले चाची, 10 लाख रुपये हैं। हो जाएगी ठीक, सोच ना। कसर रह रही है, वा और हो जाएगी पूरी। मधु, तू कित तै ल्याई? वो मन्ने मेरी टूम बेच दी। तू बावली हो रही है के? टूम क्यां ती बेचे थी? तेरी जिंदगी तै बढ़ के कोनी टूम। टूम तो फेर बन जाएंगी। अगर तेरे किमे हो गया तो हम राखी कड़े तै लेके आवांगे? बेबे मधु, मैं के सोचा करती, मेरी वजह तै परिवार पाट गया सारा, अर तू मेरे ती भगवान बन के आई है। मन्ने तो जीने की आस ए छोड़ दी थी। कोई ना, तू भी इन बातां के बारे में ना सोच, टेंशन फ्री हो जा, हो जाएगी तू ठीक। मैं तेरा एहसान कदे भी ना भूलूं जीजी। इतनी बड़ी बड़ी बात ना करे। एहसान के हो था, अपने अपने का काम आया करे हैं, एहसान की के बात थी इसमें? और कोनी के? बेबे? हाँ बेबे, मन्ने भी माफ कर दे तू, मेरे तै भी बहुत बड़ी गलती होगी, मैं बालकां की बातां में आ गई। ये हमने तो माफ ए कर राखे थे, अर दूर होए कड़े थे, एक घरे तो न्यारा था, म्हारे तो दिल में बैठे हो। हाँ। ठीक है, चल बेटा। चुप हो जा। खाया पिया कर, कोई टेंशन ना ले, हो जाएगी ठीक। के बनाऊं तेरे खातर, के खागी? हाँ। रो ना, चुप हो जा। देख, इतना दिमाग पर जोर गेरेगी ना, तो तबीयत और खराब होगी। है ना? चुप हो जा बस, रो ना, सब ठीक हो जाएगा। बेबे, एक बात पूछूं? पूछ। मन्ने उल्टी तेरे साथ राख लेगी? मन्ने साझे में रहना है। ए बावली बेबे, तू किसी बात करे है? तू तो हमेशा तै मेरे गैल थी, मेरे गैल चलेगी? हाँ। चल, चल अपने घर चल, चल, खड़ी। उसे घर में चलो। चल। चल। आजा। जब ये तो कहा करे हैं, सीर बरगी ओट नहीं होंदी। आधी बीमारी तो मुँह बाज जावा, हंस दे खेल जाके। सच्ची कह रहा बेबे। आपां कितनी हंसू हंसू रहा करदी, आड़ै हम दुखी, ओड़ै हम दुखी। चलो इकट्ठे रहांगे।